आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह छत्तीसगढ़िया वाणिज्य अउ उद्योग महासंघ के व्यापार सम्मेलन के आयोजन करे रहिस हे, जिहां छत्तीसगढ़ के कोना-कोना ले व्यापारी मन पहुंचे रहिस हे अउ जो निचला स्तर म काम करत हे व्यापारी, तेखर मनोबल ला बढ़ाए के काम करिस हे। जैसे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मानना है कि हर क्षेत्र में छत्तीसगढ़िया मन आगू बढ़े, राजनीतिक क्षेत्र में, व्यापार के क्षेत्र में, उद्योग के क्षेत्र में, धार्मिक क्षेत्र में, सामाजिक क्षेत्र में, हर क्षेत्र में छत्तीसगढ़िया मन आगू बढ़े। वही भाव ला लेकर के छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ के आज बैठक रखे रहिस हे। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये संगठन के संरक्षक संगठन के भूमिका में रही। जब भी कोनो किस्म के दिक्कत आही, कोनो किस्म के तकलीफ आही छत्तीसगढ़िया व्यापारी मन ला, ओकर व्यापार में, ओकर रोजगार बर, ओकर बाजार बर, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, जैसे कि ओकर तेवर है, वो तेवर में आ करके हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला मदद करही। हर क्षेत्र में दुकान नहीं मिलत हे, दुकान देवाए के काम करही। ठेला नहीं लगा सकत कोनो परदेसिया, ठेला लगाए तो ओकर ठेला ला हटवा के छत्तीसगढ़िया भाई मन ला ठेला लगवाही। गुपचुप चाट बेचना है, चटनी चीला बेचना है, कि केरा संतरा बेचना है, तमाम जतका भी व्यापार है छत्तीसगढ़ में, और छत्तीसगढ़िया लइका मन करना चाहत हे, छत्तीसगढ़िया भाई मन, छत्तीसगढ़िया बहिनी मन करना चाहत हे, ओकर पूरा मदद छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। और छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ के साथे साथ कदम से कदम मिला करके छत्तीसगढ़िया क्रांति सेना आगू बढ़ही। ओकर सिर्फ एके अर्हता है, निमगा छत्तीसगढ़िया होना चाहिए, बनाए छत्तीसगढ़िया ये संगठन में, जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना में बनाए छत्तीसगढ़िया की जरूरत नहीं है, वैसने छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ में भी बनाए छत्तीसगढ़िया की जरूरत नहीं है। हमला सिर्फ और सिर्फ निमगा छत्तीसगढ़िया ये संगठन में, वही अर्हता है संगठन के, बाकी और कोई अर्हता नहीं। जोहार छत्तीसगढ़, मोर नाव किशन ठाकुर है, मैं दुरुग से हूँ। आज हमन छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ के बैठका में आ रहे हैं। आज हमन ला यहाँ सीखे बर मिलिस कि जैसे छत्तीसगढ़िया मन कुछ व्यापार करे बर जाथे, तो ओमन ला जैसे कुछ भी पता नहीं रहे, नॉलेज नहीं रहे, वो सबो चीज़ के आज निराकरण बर आज यहाँ हमन आ रहे हैं बैठका में। तो यहाँ बैठका में सबो चीज़ के आज बात करे गिस, गोठियाए गिस, अउ आगे भी छत्तीसगढ़िया व्यापारी जो भी होही, ओला पूरा संगठन के, महासंघ के समर्थन रही। जोहार छत्तीसगढ़। जय जोहार, मेरा नाम डॉली साहू है, मैं यहीं रायपुर से हूँ। मेरी एक फर्म है कैरियर केयर और अशोका एंटरप्राइजेस। हम लोग मेनली, फर्स्टली तो जॉब कंसल्टेंसी में काम करते हैं, इसके साथ में ना गवर्नमेंट डिपार्टमेंट में जो सप्लाई का काम है, चाहे स्टेशनरी का हो, चाहे फर्नीचर का हो, चाहे जो भी जैसे जनरल आइटम जैसा हो है, ज़रूरत रहता है वहाँ पे, उस पे काम करते हैं। साथ में प्राइवेट में भी करते हैं, प्राइवेट सेक्टर में भी करते हैं। जैसे बिल्डिंग सप्लायर भी अगर लगता है कहीं पे, सीपीवीसी पाइप लग रहा है, कहीं पे फिटिंग्स लग रहा है, कहीं पे अगर टाइल्स वगैरह लग रहा है, इस पे भी अपन पूरा होलसेल डायरेक्ट कंपनी से डील करते हैं, डीलर हैं हम लोग एक्चुअली। हाँ, यहाँ का एक्सपीरियंस बहुत अच्छा था, ऐसा करना चाहिए। बहुत खुशी हुई यहाँ पे आके, एक ऐसा कोई कॉरपोरेट कर रहे हैं तो बहुत अच्छी बात है, क्योंकि यहाँ के लोकल लोगों का, मतलब मेरा खुद का ऐसा मानना है कि हम छत्तीसगढ़ के लोग हैं, हमको छत्तीसगढ़ में हक है, क्योंकि ये हमारा छत्तीसगढ़ है, हम छत्तीसगढ़िया, हमको हमारा हक है यहाँ पे काम करने का। लेकिन छत्तीसगढ़िया लोगों को हमेशा मतलब डराया जाता है और हमेशा ज़्यादा अवसर नहीं दिया जाता है। तो ये हमको एक ना, मतलब एक चांस दिख रहा है यहाँ पे कि हमको अच्छा सपोर्ट भी मिलेगा, हमको काम भी मिलेगा, ये ऐसा दिख रहा है यहाँ पे। आज यहाँ मोला पहुँच के बहुत खुशी महसूस होवत हे। मोर काम हे सिलाई के, यूनिफॉर्म हे, ब्लेजर, जैसे कोट कॉलेज के यूनिफॉर्म हे, ब्लेजर वगैरह बनाना, शेरवानी बनाना, एंगेजमेंट के, शादी विवाह पार्टी वगैरह के। तो यहाँ आके मोला एक अनुभव मिलिस हे और खुशी भी मिलिस हे कि छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ, एकर माध्यम से हमन अपन व्यापार ला फैला सकथन, है ना। तो ये सब चीज एकर माध्यम से हमन व्यापार ला फैला के अलावा अपन छत्तीसगढ़िया भाई मन ला प्रमोट कर सकथन व्यापार व्यवसाय में, ये सब चीज। हमर जेन छत्तीसगढ़िया वाणिज्य उद्योग महासंघ, एकर गठन तो 2013 में होइस, ओकर बाद हमन लगातार काम करेन। 2-3 साल लगातार काम करे के बाद कुछ व्यक्तिगत समस्या के कारण ये संगठन मृत प्राय हो गे रिहिस हे। एला पुनर्जीवित करे बर फिर से हमन मीटिंग करत हन। नया सिरा से एला जागृत करना है, नया सिरा से एमा काम करना है। मोर वैसे अलमारी मैन्युफैक्चर है, आल छत्तीसगढ़ में है। और ये छत्तीसगढ़ वाणिज्य उद्योग महासंघ में आज मोला आए के मौका मिलिस हवय। छत्तीसगढ़ वाणिज्य उद्योग महासंघ सन 2013 के बने हुए है और पंजीकृत संस्था है। छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स जो हमर छत्तीसगढ़ में व्यापार के एक रीढ़ के हड्डी है ना, ओला हमन छत्तीसगढ़िया में, छत्तीसगढ़िया मन मिलके बढ़ाना चाहत हन। ये छत्तीसगढ़ वाणिज्य उद्योग महासंघ के साथ ही साथ हमर जतना भी युवा भाई है, तेन ला हमन आग्रह करत हन कि वो व्यापार उद्योग में आए और वो जो बनिया मन के नौकरी है, सिंधी मन के नौकरी, ओमन ला छोड़ के अपन खुद के बिजनेस स्थापित करे, खुद के व्यापार स्थापित करे, खुद के उद्योग करे और अपन रहन सहन और अपन सब चीज़ जो है, जो हमर छत्तीसगढ़ जो राज्य बने है, तेखर एक सपना साकार करे। यही उम्मीद के साथ मैं छत्तीसगढ़ वाणिज्य उद्योग महासंघ जो बने है, तेमे सबो झन ला प्रेरित करत हूँ कि आओ और ये में आके मिलके हमन सब मिलके एक साथ रोजगार